सुरलीला चनेसर दास्तान पहली। दाव तुंहिंजो दाइमो मारे माज़ूरी, साईं कारण सुकरी वञ न दूरे। आऊं तो हुज़ूरे मणियो विझां मच में, मणियो विझां मच में हाईअ हणा हार। भिरी जे भतार त मेरी आई मान लहा, मणियो विझां मच में हाईअ हणी हार। सो भी सुख सैयद चे करिए कुह करार। राजा रीसाणो घणो सटाणो सरदार, चोॾिस चनेसर ॼाम जो ॾेहां ॾेह ॾहकार। ठाकुर अखिएं ठार मणिए ते थी मटिए, चनेसर जो रंग बिरंगो लोक ॿियो। तंहिंसी छिनियो संग वञियो हार हथ छुहे, मणिए ते मोह जी मूड़ी कयई मर्क। चई चनेसर ॼाम सी विधो तो फ़र्क, वरी वियो वरक आई ॾंग डुहाग जो। मणिए ते मोह जी हारी ॻीड़ियोई हार, कोणे कया केतिरा इन्हनि ख़र ख्वार। भिरी वियो भतार आई ॾन डुहाग जो। मणिए मथे जे हुआ तिन चिटन फेरियम चित, हार खटींदियसि बोॾ में नेबह थींदम नित। कुंवरो जो किर्त मुंहां मथां थियो, मणियो नाहे मणियो जो तूं पसी हार हिरखी। असिल आहे अॻिहें संदियूं कूड़ कड़ियूं, इन घोड़नि हई घणियूं दोसूआं दूर कयूं। तोजो भायूं हार सो सूरनि जो संगरो, चनेसर चित खणी थियो पोरियत जो पार। अवणत जो आचार कांध कंहिं सी म करे, नकी हो ॿाहिड़ियुनि में नकी गर हुओ। न मूं सींध न सुरमो न सींगार कयो, तेला कांध संदो रुखो ई रेगड़ी। सोना कुर कननि में ॻिचीअ ॻाढ़ा हार, ॿाहूं ॿाहुनि में सींध सणभा वार। तेलाह पी पचार कांध मुंझी छॾियई, चनेसर जे चित में की जो अघु हुयो। तिहां पोइ थियो मणिए ते मामरो, जर हारियो थे जखरे जॾहिं रुनो ॾेरीदार। ढोली तॾहिं ढीलिएं सो भी थी नसार, चनेसर भतार हीलो कयो हार जो। ॾमरियो ॾिस हीलो हुई हार जो, सुणो सभु सर्तियूं वर न कंहिं वस। दावा पहिरीं दस भञो थो भोरा करे, पूचा ॾिठम पेर ढकण मथे ढोल जा। मूं भायूं तंहिं वेर कोझी कंदो परियर, सोड़िए सुतड़ियाए पखो सहू विलारियो। चनेसर कांधाए तामो हीअं न भायो, ढोला कुॼाड़ियां ॿोलायो ॿोॾ चई। आऊं तो पेरां दियां कर मोड़ियो वर उथियां, नयो ॿधियो रोए अङण झोकियो करहु। को चनेसर चोए त लीला वञी लॾियो। वाई आओ पिरी घर पेरी मियाँ चनेसर हार हथां मूं छॾियो। पुछनि लीला हूकन हीला ॿाहिरां अचो ॿेई। आओ पिरी घर पेरी दोस नियाऊं दासड़ो वेसाही वर वेरी। आओ पिरी घर पेरी अवगुण ऐब मठायूं ढोला ढक सभेई। आओ पिरी घर पेरी तो दर अचे दासड़ा आर करींदियसि केही। आओ पिरी घर पेरी
आयसि अब्दुल लतीफ़ चए दोसन तो दर पे ही आओ पिरी घर पे ही आओ पिरी घर पे ही। दोस्तो, जेकॾहिं अव्हांखे असांजी इहा नंढड़ी काविश पसंदि अचे त सिंधियाणी चैनल सब्सक्राइब करे उनखे लाइक कजो, कमेंट कजो ऐं शेयर कजो। महिरबानी।